अउ दोस्ती किताब मंगा डारे? मंगाए हों यार, पर कुछु समझ नी आत हे। देख तो, मोला इंग्लिश समझ नी आय यार, एमे तो पूरा इंग्लिश में लिखाए हे। अब मैं कइसे लिखों, मतलब कइसे, मतलब बनाओं, कुछ समझ नी आत। दे एती किताब ला, आजकल डिजिटल जमाना चलत हे, ते एक ठी किताब ला नी पढ़े सकत ह तुमन। ए कका, ते चुपचाप दे दे, बतात हों, ते अपन माखुर रखे बर पन्ना ला फाड़ लेथस ओमे के। माखुर खाहां तब तो मोर एनर्जी आही रे बेटा, अउ तोला हिंदी में समझाए सकहां। नी जानत हस का, मैं मास्टर भी हूँ पार्ट टाइम। भाई, मैं ऑनलाइन मंगाए त मोला 250 रुपया पड़िस हे, अउ एहर एक ठी पन्ना ला चीर लेही त मोला कतका के नुकसान होही? अबे जोजो आस का बे? वइसे 250 रुपया 230 रुपया ला बोलथे ना बे। सही में महा जोजो आस। सुन ना, मोर पास एक आइडिया हे, चल। गुड आफ्टरनून सर, तुंहर ज्ञान ला बढ़ाए बर मोर एक किताब के जरूरत पड़ही, त मोला लिहा का? अबे दोपहर के बेचे आ जात ह, तुंहर कनो कुछु काम नी हे का रे? आय साला मन, भागा इहाँ ले, भागा बे, भागा। सब जगह उसने नी होय दोस्त, देखबे ये जगह जरूर हमर काम बनही। अउ भांचा, का हाल चाल हे? ए किताब के साथ में चॉकलेट लिहा का जी? कहाँ के मामा रे? अउ कोन भांचा रे? हैं? अउ ये किताब के साथ चॉकलेट कोन बेचथे रे? वैसे मोर कने सिक्का हे, लेबे त बता। हाँ लेबो, हाँ लेबो। त टाटा ममा हो, फिर आइहा, साले जोजवा हुआ। वैसे कुछ भी बोल भाई, काम हर एकदम टफ चलत हे, हनी ते लात में घंटी बजाए सक जाबे का, देख इसने। खाओ ना जी। तुंहर लइका बर बस्ता उस्ता ले रहता का? लेहे बर तो हे, फिर हमर बाबू हर तो अभी छोटे अंग हे। वैसे कैसे टाइप से बैग दिखाए रहता का? का हे ना, मोरो कने एक ठे अइसने हे का? भाई गे, इहाँ भी काम नी बने, चल। पता नी सुबह काकर मुँह ला देख के निकल गे यार। अतका काम बूता करे हों, कभी अतका दर दर के ठोकर नी खाए हों यार। कसम से आज मोर दिल हर रोत हे, हृदय गवाही दे। आई, ए का ए यार, आलू चिप, आलू भुंजिया। साला सरहा आलू के बैनर ला छाप के हमन ला जोजवा बनात हस का? मोला पता है, ले के भागे हो नीचे। ए सुन, एक बार अउ लास्ट ट्राई करबो का, वो भी अपन स्टाइल में। कोन हरे? ओ हाय डोकरी दाई, कैसे हस डोकरी दाई? सब बने बने डोकरी दाई? सुन ना डोकरी दाई, ते चॉकलेट ला खाबे ना, तोर दांत फिर ले आ जही एकदम चमचमा। हवा, ए भैरा। का होगे रे पदरी? का होगे रे टूरा हो? डोकरा होगे हो त आए हा। मोर जवानी के दिन में नहीं आए रहता, हैं? अब सिंगल हड्डी होगे हो त ठीक करे सके का, बोला? लइका मन ला काबर चिल्लात हस डोकरा? ते अपन मुंह बंद रखे रहते रो डोकरी, नहीं तो का बताऊं रे अब तो। बाबा, चॉकलेट लेबे का चॉकलेट? बाबा, एक के साथ एक फ्री है। यार, जैसे तैसे भी, लेकिन डोकरी डोकरा आखिर ठगा गे नहीं ये। पार्टी करबो? हाँ, पार्टी करबो, बड़ मजा आही ये। अउ साहब, हमर चॉकलेट के तुहू ला साइड इफेक्ट हो गिस का? है, कोन है रे? अरे दीवानो, अतकी जल्दी तो झिन भुलाओ, हमको भूल गए जी, हैं? निपोरी कहो, लइका जात के कलंक हो, तुमन ल कोन भूल सकत हे, हैं? अंडे संडे चीज भेजथो, चॉकलेट ल खा के साला हमर गोड़ हाथ टूट गिस ना। ओ महोदय, तब तो बहुत बुरा होइस हे तुहर साथ मा। ओ चॉकलेट ला खा के तो मोरो भी पारा गरम हो गे रहिस हे। ओ गरम होइस त तिप गे, तिप गिस त मोर गोड़ हाथ जर गे, त पट्टी लगाए हूँ महूँ ए दे। ते मर जा न रे, जा तरिया में डूब के मर जा, बुड़ जा, हैं? फिर हमन ला काबर दुख देत हस साला? तोर चॉकलेट ला खा के गोड़ हाथ टूट गिस हमर। ई बाबा रे, बाबा रे, ओ दुम। गिर गिस का रे? भाई, ये हर मर गिस लगत हे। बिना दारू देख ले साला, अभी पड़े हे अउ एला दारू के गाना सुझत हे। तिहार आधा आधा मिलाबो चल, अउ मंगाबो रे बोतल ला। हाँ, अच्छा ठग दे हूँ बेटा मन ला, मस्त दारू आही, बैठ के पीना है, चाम्स लगाना है एकदम। हा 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 हा। कतना भारी हे हर। ए बाई, कोनो बचावा न रे। अरे बचावा न रे। ये अशोक हर कहाँ चल दिस यार? अरे मुरुख हो, वाह, ओ लइका के तो धनिया बोआ गे रे। पिछले हफ्ता हमर पड़ोस में एक लइका मर गे रिहिस हे, ओकर मुआवजा लेहे बर आए हों, ओकर दाई बाप ला देना हे। जो लइका के आप बात करत हो गुरुजी, ओ कम हरामी लइका नी हे, अंदर बैठ के दारू पियत हे। का फालतू बात करथा यार तुमन, पढ़ाइया लइका ला बदनाम करथा तुमन। भरोसा नहीं तो ओती कोती झांक लो मास्टर। महुआ, इंग्लिश आज सब चलही डोकरी दाई।